चलो बने जोरदार ताली बजाहू। राम प्रसादी पाए हो कौशल्या भंडार में, तिहां ताली नी बाजत दाई हो। चलो बने, दोनों हाथ उठाओ तो एक बार। बोल लखन सिया रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। अब लागिस फुलझर तइसे। हाँ, ओतना दिन ले नी लागत रहिस हे, आज दूसरइया दिन हे। चलो, बहुत बढ़िया मनभावन प्रस्तुति आप सबके बीच में। नाम मनमोहना हे अउ पूरा मन ला मोह डारिस अपन प्रस्तुति से। बहुत सुंदर मार्मिक प्रसंग, बाली उद्धार के प्रसंग ला लेके आए रहिस हे। वास्तव में मानस प्रेमी श्रोता समाज, बाली, वाह, कहाँ जात हो? बैठो, बैठो। हाँ, दाई, where are you going? Please sit down. कहाँ चली जाना है भाई? बैठना है अपन अपन जगह में। हाँ, चलो, बाली अउ सुग्रीव में लेना पड़त हे। अच्छा नहीं लगे समय लेना, लेकिन का करबे। हाँ, चलो, एकर पहली तैयार रही में अपन पावन उपस्थिति दे के प्रयास करहू। अउ विशेष झांकी आकर्षण के केंद्र आय में नौ दुर्गा करही। चलो, आभार प्रदर्शन करे बर ये माइक्रोफोन सादर समर्पित करथों सम्मानी गोविंद सिंह साहू जी, सेवानिवृत्त शिक्षक, मुखारबिंद से हम जब जनमानस ला आशीर्वचन साथ में, एकर बाद ये राम दरबार में अपन गरिमामय उपस्थिति हे। से 10 रुपया आप जम्मो दाता ला हृदय की गहराई से, और 5 रुपया खिलेश्वर निषाद फुलझर, 5 रुपया मंत्री निषाद। हेलो, अब हमर बीच दो दिवसीय रामधुनी सम्मेलन के साथ साथ लोक कला महोत्सव फुलझर हमर बीच आयोजन के रूप में आप दो दिवसीय 13 फरवरी से 14 फरवरी आप मन देखेव। हमर बीच वैसे सब हमर समस्त ग्रामवासी के बदौलत ये कार्यक्रम हमर बीच निपटथे, साथ ही साथ महत्वपूर्ण योगदान के रूप में हम बता देन, हमर बीच ए साल हम बहुत संघर्ष के साथ आयोजन करे हन, ओकर हमर महत्वपूर्ण श्रेय जाथे जी हाँ, हरि देशमुख जी, गजेंद्र साहू जी, हलधर साहू, साथ साथ गणेश्वर ठाकुर, हरिकिशन साहू, मंथी निषाद जी, बहुत बड़े योगदान हमर सहयोग बर। अउ साथ ही साथ माखन यादव जी, साथ ही साथ भगवानी साहू जी, ओकर ही बहुत बड़े योगदान हे हमर बीच। एक बार जोरदार ताली आप सब बजा दो। वैसे सबके सहयोग से बदौलत एवं समस्त ग्रामवासी के बदौलत ये कार्यक्रम हो जाथे, लेकिन कोई ना कोई आगू आए लागथे, वो आगू आइस हमर युवा संगवारी मन, अउ इसने हमर बीच सहयोग बना कि हम इही उम्मीद चाहत हन। आवव, समापन के बेरा चलत हमर बीच आदरणीय उद्घोषक महोदय जी हमर बीच बैठे हे, जिहां हम उद्घोषक महोदय के विदाई के समारोह, दू दिन भैया ह बोले हे, विदाई नहीं हो हे अभी। आवव, विदाई के अवसर में हम सादर निवेदन करथन हमर समस्त अतिथिगण मन ह हमर मोर धरोहर यूट्यूब चैनल, जी हाँ, हम आपके भी सम्मान चाहबो। मोर धरोहर यूट्यूब चैनल बुला लगा के आप से कैप्चर कर ले, ओकर बाद आप मन से हम मोंगरा ह माते हवय।